को धम्मदत्ते तमोनुदो दिग्गतो असमोलोके दिग्गो वरदरम्मरो साम्बुद्धो विपस्सिच अनुगमोति कीलाकरितो दत्ता विष्णुभूतदायको कपुदन्तो दत्तभावो कोणाकमनोरणञ्जलो कर्तकोटिविदाम्बान्नो कोतनोदाख्य पुङ्गो देवान्दर्जेन दीने पाण्डिमेत्य बलेन च तीर्थं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन जाति ये सन्ता सन्तजिन्दा दिशरणकरणायन्दलोकन्तरेवा पुम्मा पुम्मा च देवा गुणकनकानभ्याटा सापकालं एते आयान्तु देवा वरकनकमये मेरुराजे वसन्तो सन्तो सन्तो सहेतुं मुनिवरवचनम् समस्कन्धभ्येषु चक्रवालेषु यक्षा देवा च ब्रह्मणो यन्मन्ते कथं पुण्यं सम्पदम्पत्तिदासकन्धभ्येदम् अनुमोदित्वा नमः ममादरहिता